नमस्ते, जय झूलेलाल। मां विशाखा, मुंहिंजे हिन चैनल में तव्हां स्वागत करे रही आहियां। अॼु असीं ठाहींदासीं मक्रोलियूं पटाटा टमाटे जी रस में। 10 मिंटे जे अंदरि हीअ तव्हां भाॼी तयारु था करे सघो पिया। ऐं जीअं त हाणे चालीहो अची रहियो आहे, चालीहे में असां थूम बसर न खाईंदा आहियूं ऐं असां उहो बि ध्यानु ॾींदा आहियूं कि तेल जीअं सड़ियल न हुजे, सुसट न थिए आवाज़ जंहिं महिल असां भाॼी ठाहे रहिया आहियूं। त उहे ॻाल्हियूं बि मां तव्हांखे न ॿुधाईंदमि तव्हां कीअं था ठाहे सघो पिया। त अॼु जेका असां भाॼी ठाहे रहिया आहियूं, चालीहे जे हिसाब सां ई ठाहे रहिया आहियूं। त ठाहिण शुरू था कयूं मक्रोलियूं पटाटा। हिते असां कुकर खयो आहे, इन में विझंदासीं 2 खां 3 चमचा तेल। पर हिते मां गैस बंदि रखी आहे। तेल हिकदमि थधो आहे, इन में ई असां विझंदासीं 1/2 चमचो जीरो ऐं 10 खां 12 कड़ी पत्ता। कड़ी पत्ते जी खुशबू सुठी ईंदी आहे। तेल हिकदमि थधो आहे। हिते तव्हांखे मां ॿुधायो गैस चालू न कई आहे ऐं न थधे तेल में ई असां विझी छॾींदासीं हे 3 टमाटा। हे मां 3 टमाटा पीसे रखिया आहिनि, छो जो असांखे बुनियान वधीक न हूंदो आहे जेॾी महिल असां चालीहो रखंदा आहियूं। त रस जीअं सुठी तरह बीहे ऐं टमाटो हिकदमि ॻरियल ई लॻे, त इन करे असां पीसियल टमाटो था हिते यूज़ कयूं पिया। हाणे असां हिते गैस चालू कंदासीं। हाणे असां हिन में विझंदासीं लूणु स्वाद जे अनुसार। 1 चमचो असां हिन में विझंदासीं ॻाढ़ा मिर्च। मां हिन में सावा मिर्च न विधा हुया पीसण महिल, जेकॾहिं अञा सावा मिर्च था विझो त पोइ ॻाढ़ा मिर्च घटि कजो। 1/2 नंढो चमचो विझंदासीं हैड ऐं 1 चमचो असां हिन में विझंदासीं धाणा। हिनखे असांखे भुञणो आहे, पर थोरो भुञणो आहे, सिर्फ़ु टमाटे जी कची स्मेल निकिरी वञे ओतिरो ध्यानु ॾियणो आहे। हिकदमि सुको न करिणो आहे, न त पोइ उहो ई तेल ज़ाहिर थींदो ऐं आवाज़ ईंदो, उहो जेको आहे चालीहे में न हलंदो आहे। जेके वारनि था माण्हू उन्हनि खे इहे ॻाल्हियूं ध्यानु ॾियणियूं आहिनि। हिते हे मां 2 पटाटा खया आहिनि मीडियम साइज़ जा, उन्हनि खे ईअं क्यूब्स में कट कयो आहे। इहे असां विझंदासीं। इहा बि भाॼी सेम तव्हां गणपतिअ में बि था ठाहे सघो। गणपति बि जेके घर में रखंदा आहिनि उहे बि थूम बसर यूज़ न कंदा आहिनि, त ओॾी महिल इहे भाॼियूं ठाहे था सघो तव्हां। उन में पोइ तेल थोरो गरम करे जीअं जीरो टमाटो विझंदा आहियूं कड़ी पतो उअं ई था विझो, पर हिन में असां कचे तेल में विधो आहे सभु, छो जो असां चालीहे जे हिसाब सां इहा भाॼी ठाहे रहिया आहियूं। 2 मिंट अञा असां हिन कंदासीं, थोरी कची स्मेल जीअं निकिरी वञे हिन मां। ऐं हे मां 1 गिलास हिन में पाणी विधो आहे। हिते मां पटाटा नंढा नंढा पीस कया आहिनि त जल्दी ई ॻड़ी वेंदा। 2 मिंट हिननि खे टको हणाए पोइ असां हिन में विझंदासीं मक्रोलियूं। हे मां 100 ग्राम मक्रोलियूं खयूं आहिनि ऐं हिननि खे हिकु दफ़ो घुमाए करे असां सीटी हणाईंदासीं। सिर्फ़ु असांखे 1 सीटी हणाइणी आहे ऐं गैस बंदि करे छॾिणी आहे। वधीक सीटियूं न हणाइणियूं आहिनि, न त मक्रोलियूं हिकदमि वधीक ॻड़ी वेंदियूं आहिनि त उहे बि टेस्ट में सुठियूं न लॻंदियूं आहिनि। 1 सीटी लॻी वञे ऐं गैस असांखे बंदि करे जेॾी महिल थधो थी वञे कुकर, ओॾी महिल असां हिन खे खोलींदासीं। ऐं हिते असां ॾिसंदव मक्रोलियूं पटाटा तयारु थी वेंदी 5 मिंटे में। कुकर हिते थधो थी वियो आहे। हे ॾिसो, हिते असांजी मक्रोलियूं पटाटनि जी भाॼी हिकदमि तयारु आहे। ऐं हिन जी थोरी रस थोरी हल्की सिढी ई रखबी आहे, छो जो थोरी देरि खां पोइ पाणी खणी वेंदियूं आहिनि त मक्रोलियूं नॉर्मल थी वेंदी आहे भाॼी पोइ खाइण जे हिसाब सां। तव्हां चाहियो त हिनखे चांवरनि सां बि था खाई सघो या चाहियो त फुल्के सां बि, ॿिन्ही सां इहा सुठी लॻंदी आहे भाॼी। ऐं हिते असां लास्ट में विझंदासीं सनो साओ मसालो कटियल। त इहा असांजी 10 मिंटे में तयारु आहे मक्रोलियूं पटाटा। त इहा रेसिपी तव्हां ज़रूरु ट्राए कयो चालीहे में या गणपतिअ में, ऐं कमेंट करे मूंखे ॿुधाइजो तव्हांखे कीअं लॻियो। पसंदि अचे त प्लीज़ शेयर कयो, लाइक बटन दॿायो, सब्सक्राइब कयो मुंहिंजे चैनल खे ऐं बेल आइकन दॿायो जीअं न्यू वीडियोस तव्हांखे मिलंदा रहनि। वरी मिलंदासीं नई रेसिपीअ सां। तेसिताईं बाय।